हाय फ्रेंड नमस्कार जय जगन्नाथ वेलकम टू आवर चैनल ओडिशाब्लॉगरलिना को आपण मानक स्वागत करुच्ची आशा करुच्ची आपण माने भले थिबे आमे मध्य बहुत भले अच्छू ए ब्लॉगटी मु आपन को दबा पई टे लेट हो गला पार प्रथम ब्लॉगटा तो मु दे देथिली एबे देखंतु आमे एंट्री करि सरिचू एटी चंदका रिसोर्ट रे एंट्री करी एटी पार्किंग रे हमरे गाड़ी रखिलु गाड़ी रखी जिंस पत्र बाहर कलु कोन चंदका रिसोर्ट बहुत खोजिला पर मिलची सॉरी अमन एबे देखंतु आमे रिसोर्ट भीतर को जाउचू पार्किंग एरिया रु बाहर की एटू वेलकम ड्रिंक हम माने पीबू चलन देखिया केमती कोन लागुची। एबे रिसेंटली एटे थला लाइट निया कोल्ड ड्रिंक्स केले बढ़िया एटा वेलकम ड्रिंक देई छंती नेक्स्ट खाइलनी पेट एकदम ठंडा ए ग्लास को पकाला दृष्टि केमती छी आधारटा सुनै करता तो हम बुकिंग प्लेस को देखंतु वेलकम ड्रिंक तो पी देलु एक्चुअली एटा कोल्ड ड्रिंक्स नथिला ए रसना पानी थिला ऑरेंज फ्लेवर रो देखो आ वीडियो भल लागुतिले लाइक करियो बिल्कुल भी भूलिबे नहीं किपर लागला कमेंट निहाती करथिबे आ जदि चैनल ले नुवा फ्रेंड थबे चैनल को निश्चिंत रूपे सब्सक्राइब करिवे आ बेल आइकन को प्रेस करिवे एमती नुवा वीडियो नोटिफिकेशन पाए गाड़ियाटा स्विमिंग पूल देखो एठी गोटे पोखरीटे अछि प्रथम एंट्री करी रिसेप्शन साइड रे जो रूमटा सेटा हमको एक्चुअली मिलिथिला किंतु कौन है ना आमे से रूम रे एक्चुअली गोटे बाथरूम थिला आमे दुईटा फैमिली थिलु तो से रूमटा आमे नेलुनी किंतु ए रूमटा बहुत बढ़िया और बहुत बड़ थिला और विश्वास करिवेनी बेड फेड पूरा बहुत बड़ थिला डाइनिंग भी मध्य अछि और बहुत अमेजिंग हेतिला रूमटा छाड़ो हम तो हमको बाथरूम दुईटा दरकार थिला आमे कोन करबो ए रूम को छाड़ी की गलु एबे आमे चालू आम रूम आड़ को एक्चुअली आमे से बाम्बो कटे स्विमिंग पूल एरिया रे आमे जो रूम अछि सेठी रहिथिलु देखंतु बाटरे गला केमती आंबो आमे देखि कि हमर मुंड हेइटु खराब हे जायतिला एते आंबो एते सुंदर लागुतिला प्लेस ता विश्वास करिवे बहुत बढ़िया लागुतिला एठी माउसी गोटौतिला आंबो गुरा पडिछि हम भाबिलु माउसी गोटे कि नउचंती किंतु ना से सब बादुड़ी माने एठी खाउचंती हाथी मध्ये आसंती रात्रे कोडे खाया पे आमे जानि नथिलु परे जानिलु आ एबे देखंतु हमर ए रूमटा हमें एंट्री करछु रूमटा टिके ए टाइप रो एमती बेड एसी ए फैन और ए रूम में भी बालकनी और सोफा कम बेड मध्ये थिला आ गोटे कबर्ड देइतिला म पूरा देखि आपण बालकनी व्यूटा देखि देबे देखंतु ए रूम रे दीपटे ग्लास रो झरका थिला बाहर रो व्यू स्विमिंग पूल रो व्यू पूरा बढ़िया भाबरे देखा जाउतिला एठू जेतु फ्रंट रे स्विमिंग पूल टा थिला बहुत बढ़िया लागुतिला एपटे एसी टा अच्छी ठी बेड टा ये अमन बसची यार देखिया कौन अच्छी एक्चुअली एठी हम गोटे बढ़िया जिनस देखा पाइलु पूरा एरिया मंदार फूल गछरे लगे कि सजाई देइछथि बहुत बढ़िया लागुतिला एक्चुअली सब जिनस गुडा कितने सुंदर अति सुंदर आपण माने ए जगह को आसंतु निश्चय भल पाइबे जगह को टीवी अछि कपड़ चाबीटा देना कबड़ चाबी एठी थिबो अमना बुझिलु कबड़ करिया एबे हमर कबड़ चाबी मते मिली जाइछि कबड़टा खोली की देखिए भल कबड़टे मिली रखिया माने बहुत ही रूमटा हमर केमती लागुछि देखो पूरा व्यू रूम रो देखनु बस स्विमिंग ପାଇଁ पूरा रेडी हो जाइछि केम लागुछि चलन जिबा स्विमिंग करिया अमन पूरा रेडी स्विमिंग ପାଇଁ ए सुनो लोक चाबी काई चाबी जिया वांडे में यो किन देली आ परी होची
हाँ लॉकर चाबी दे से ऊपर कबड़ ऊपर आस सेमती हां जाऊजी चलो स्विमिंग पूल एरिया को एंट्री कला बढ़िया म्यूजिक फ्यूजिक बाजला बेलून में बहुत बढ़िया भाव सजा होता मस्त व्यू थिला स्विमिंग पूल अमन पूरा व्यस्त हो पड़ता स्विमिंग करने को एक्चुअली आमको टे डर लगुला हम तो फास्ट टाइम स्विमिंग पूल को आसीचु केबे बोधे लाइफ रे आसी नथिलु स्विमिंग पूल खाली दूर देखू तो छुआ माने भी फास्ट टाइम आमर बड़ मानकर भी फास्ट टाइम आउ ये चलतु एबे जिबा स्विमिंग करबा आपण माने वीडियो को एंजॉय करंतु भल लागुतिले लाइक करथिबे। एक्चुअली आम बहुत मजा करछु हम वॉइस सुनै पारनु जेहेतु म्यूजिक बहुत जोरे बाजुला आउ सुनैबा द्वारा कौन हम ना कॉपीराइट्स क्लेम आसीज से म्यूजिक आपण मानू शुणी पारनी देखो मुझे केमती स्विमिंग कर स्विमिंग तो आसुनी बॉल को धरिकी एमती हाथ हल्ले कि बास जस्ट के आगू आगू बढ़ी चलती आपण मानू कौन कहि आपण मैंने कहे मत मो स्विमिंग केमिति लगिला आपण मानू ये देखो आम क्या भी आसुनी से गोटे जगार धरिकी एपट सेपट होचु बहुत पर टिके साहस हो जाइतिला हम भितर को जाइतिलु। एबे मो स्विमिंग पूल बाहर आसिली आम जो स्टार्टर ऑर्डर करूँ एबे जस्ट आसूची एबे खाईदेबू खाई सारिकी आउ 5-10 मिनट स्विमिंग करूँ स्विमिंग कलापर रूम को पलैबू गाधे पाधे
रेस्टोरेंट को आम जीवु से लंच चलो आंब गोटे तोली खाओ देखो केते आंब केमती फली देखिए मन जहाँ है सजना गछ देखी पारिबुनी नड़िया गछ आंब गछ पाखरे पाखरे आंब आंब प्रेमी माने जो माने आंब बहुत भल पाउथिबे से माने ही पागला हेबे तळे पड़ी छिबा आंब हम घर समस्ते आंब बहुत भल पान तोळनी अमर छिड़े देबी पाखरे पाइछि ना खाली से छिड़ा हो खाली से छिड़ा हो हां हेला मुंड ऊपर आंब तळे आंब पड़ी देखे तळे पड़ी से आगु को ए बादुड़ी खाई पकोछ एबे हमें जाऊँ लंच रास्तार दी साइड रे देखो केते सुंदर पूरा पार्क भलिया कर देछिन आंब गछ लगी आ किछि इंडोर प्लांट गुरा लगी एठी गोटे आंब देखली लोभरे दौड़ी आसी बहुत बड़ आंबटा देख केते बड़ आंब के खाई कौन हैला छिड़े हेनी खराब लगे ना काले किए कौन कह आम जान नी छिड़े आम आणिलु कहीकि नहीं कि आसीचु हाथ में तोलिकी बहुत गुड़े आंब आनीचु मनरे मिछा लगे भूल मन करी फासी पाउची आसी तो हे अमन आजा पूरा एरिया देखते बुले देखते बहुत सुंदर लगुला एमती चारिकर आंब बगीचा भाया एवं बाहर ये गोटे हाथीर स्टाच्यू होती देखु बड़ स्टाच्यूटा एक्चुअली ये राति सब हाथी आसती आम पर जानलु हाथी पाखे एमती हाथीर काटिया हाथी झाड़ा कौन पड़ी ना ये हाथी आसती बड़ बड़ कुकुर रही खाइबे जे पाटे पड़ा आमर किसी दुईटा बहुत अमन तार देखी गला आउ टिके पर आसिकी बोटिंग करिवो जेतु खरा बहुत अछि नेक्स्ट टाइम हे गेलानी हम जाउ के सुंदर फुलटे वाह मस्त लागुची फुलटा एटी दी पट साइड रे दीटा बड़ बड़ पोखरी अछि सेपट जो नाली रूम रा देखाउ सेटा तांगा रेस्टोरेंट आ हमें सेठी की जाउछु देखंतु साइड रो व्यू रा ए सब जिंस मंदार गछ नड़िया बहुत बढ़िया लागुची थारे अपन प्लांट ही लागिची गोटे गोटे कदली गछ मध्य मझिरे मझिरे अछि बहुत भल लागुची रिसोर्ट टा थारे आसी कि निहाती रूपे बुली की देखिबे आ से रूम हमर न पाटिला पाखा पाखी देखन पाखुर आपन देखै दोछु मंदार फूल आ सब प्रकार फूल लगी बहुत बढ़िया लगुला एठी देखो गोटे सिटिंग प्लेस अच्छी यू एंड मी आठी आप राति ये सब लाइट फाइट लगे बहुत बढ़िया भाव में अमन टी बसी फटो फटो उठेदेला बहुत बढ़िया लगुला जगटा पुणी चलला तार कईच गति पिजुली बिजुली तोला तोली करके खाया देले आ गोटे मो मस्त जगह देखुची मु एंट्री कला बेले सेपटे थिला ना गोटे पार्टी प्लेसटा चिंता भितर को आम जाई नथिलु जो गाधे आसिली रेस्टोरेंट पाखु जाऊँ तो आम गलु टे सियाड़ को बुलायापी गला बेलू से देखला बेलू लोक मैंने पूरा बढ़िया से म्यूजिक वगैरह बजे रेन डांस कर सब सावर वगैरह लगे मस्त लगे देखी काली सकाल से गाधे ठीक पलि खाई सारूँ ये रेन डांस आम देखिलु काली आम एंजॉय करूँ आम खाई आसलुँ भारी मत टे चिकेन भल लगे पूरा टे मीठा मीठा कर देला से ब्लॉग कलिनी भोक भी जोर लगुला छुआ मानक आ शूट कलिनी राति आम कौन खाइबू ताकू मु निहाती शूट करके देखेबी आ मटन बहुत भल थिला समस्ते कहले पनीर भी भल थिला आउ एठी हम बहुत एंजॉय करछु देखंतु हमें खाई पी पळे आसछु एठी रेस्ट नउछु बहुत माने खरा बाहर गरम ना बाहर छिड़ा हे होनी
फिर भी जेहेतु वर्षा वर्षा टी हो हल्का सकाଳେ भी पागटा भल थिला तो आमको भल लगिला आ स्विमिंग पूल रे तो हम बहुत एंजॉय कलु चारिटा बाजो टिके जस्ट खरा कमी जाऊ आंब गछ गुड़े बहुत गुड़े अच्छी आंब भी बहुत गलुची पाची जाइए गोटे की सब आनीचु आनिकी रखीचु तो आपण मैंने आज ब्लॉग मु एठू शेष करुच्ची आम पुणी कौन कलु सब केमती कौन एंजॉय कलु नेक्स्ट ब्लॉग रे मु आपण मानकु देबी आपण माने प्लीज मो वीडियो को लाइक करंतु शेयर करंतु सब्सक्राइब करंतु बेल आइकन को प्रेस करिवे निहाती रूपे आशा मो चैनल को सपोर्ट करंतु आपण मो ब्लॉग जो मान देखुचन मते सपोर्ट करंतु और टी सब्सक्राइब निहाती रूपे कर दियंतु पुणी देखाबो नेक्स्ट ब्लॉग रे तार पर्यंत बाय बाय।